याद रखना। हाँ। हाथ मुंह बम। वो हा का हरे कोतवाल? बीमारी से बचने का तरीका। हरी। ओए। जात हों गा। हाँ। ए हरी। आए। तेरी झलक शरीफ री बल्ली, नैना मस्त बरी। ए, आए। पुष्पराज। वाह। झुकेगा नहीं साला। तेरे कहीं के आदि का खंडाला, सारी पेर डारे कोतवाल। हाँ दादा रे, कहाँ कहाँ यहाँ कोतवाल के सपेटा म पर गया। हमर घर सरपंच दाई हा गोबर ला भीन देबे रे हरी। थरहा लगाना हे बेटा, ऊपर वाली डोली मन बाँचे हे, पानी ल पलो देबे के हे। इहाँ तो मोला अपन आप के होश नहीं हे, कहाँ खेत पलोय के होश रही। अगर कोई दादा खेत डहन आके देखे नहीं, आज तो पक्का गारी खाहूँ। एक काम करथों, ओकर आय से पहिली मैं घर चल देथों। ए, दादा हो गया। काय रे, काय रे? हाँ, थक लागिस दादा। थक लागे? हाँ। हाँ, तो काम करे होबे तो थक तो लागे। हाँ दादा, वो गोबर बीने वाला काम पूरा खतम। हाँ। मैं सोचे हूँ दादा, थरहा घलक हो गे हे लगा के ले। हाँ। ऊपर वाली डोली मन हा बाँचे हे, पानी पलो देथों के हाँ। मने करे बेटा। पानी पलोय घल काम खतम। हाँ। ए दादा, हाँ। मोला पैसा के जरूरत रहिस गा। पैसा? तो कतिक लागे रे? कम से कम 10 एक हजार। 10,000 रुपया? हाँ। तो अतिक पैसा ते करबे रे? वाह, काली हमर घर छट्ठी हे न गा। काली तुम्हर यहाँ छट्ठी हे? त कैसे हरी? अरे 1.5 साल होइस कि 2 साल होइस, तुहर छट्ठी होइस का रे? वाह, 1.5 साल होत हे दादा, कैसे करबे दादा? बात धर दे। वाह रे, बात धर दे वाला। देख बेटा, जल्दी जल्दी बाल बच्चा से ना माँ भी कमजोर होथे, ओकर आने वाला संतान भी कमजोर होथे। एकदम सही बात हे बेटा। पहली बच्चा से ना, ओकर बाद कम से कम 3 साल के अंतराल होना जरूरी हे। एकदम जरूरी हे। ताकि माँ भी स्वस्थ रहे, ओकर आने वाला संतान भी स्वस्थ रहे। हाँ दादा। एकर ध्यान रखना हे बेटा। हाँ, हाँ। अउ काली छट्ठी करे, हाँ। ठीक हे, मैं दाढ़ी बनवा लूँ ना, तो पैसा धर के ले आ। वो पैसा धर के ते आबे दादा। मैं हाथ ला दूँ का? बहुत बढ़िया बात हे गा। देख, ठगबे बस मत। अरे नी ठगों रे, लेकिन मोर व्यवस्था करके रखबे। ते ह मोर घर में आबे दादा, अब व्यवस्था कोई कमी करहूँ गा, जितना हो सके। मैं समय में आ जाऊँ। मैं जात हूँ दादा। हाँ। ए लक्ष्मी। आई, का होगे किरण के बाबूजी? ए किरण के माँ। हाँ। मैं आज गुंडरदेही गे रहेंव ना। आई, गुंडरदेही गे रहेव या? त जी, तो कोन मिले जानथस? आई, कोन मिले रिहिस ते में? वहाँ धनगांव वाला महोदय मिले रहे। आई, मोला पूछत रहे का या? हाँ, नहीं पूछे जी, बेचारा हा बहुत खुश रहत रहे। आई, का बात होगे ते में? पूछे, कैसे महोदय, आप बहुत खुश रहत हस भाई के? हाँ। तब वो बताइस के अपन पंचायत ना, अरे घर घर में तो शौचालय हे बन गिस हे, लेकिन वहाँ की जनता ना शौचालय के उपयोग नहीं करत रहिस भाई। आई। तो गांव में बहुत गंदगी फैलत रहिस हे, तो गांव में बैठक रखिस अउ हर जनता ना शौचालय के बारे में जानकारी दिस। हाँ। तो ओकर पंचायत एक निर्मल पंचायत बन गे, एक आदर्श पंचायत बन गे। ओकरे पुरस्कार जब ना मुख्यमंत्री गे रहिस हे, ते पास खुश रहत रहे किरण के माँ। किरण के बाबूजी, हाँ। हमरो गांव में तो घरो घर शौचालय हा बन गे। वो तो बन गे जी। पर गांव मन बहुत कम उपयोग करे थे। हाँ। गांव में मीटिंग बैठार के सब ले समझाबो कि शौचालय के उपयोग करो, ताकि हमर गांव ह एक आदर्श ग्राम, एक निर्मल ग्राम बन सके। और जो पुरस्कार महोदय मिले, वो पुरस्कार हमर पंचायत में मिल सके। सही बात कहा था किरण के माँ। ए किरण के माँ, हाँ। तोर से तो बात कर कर भुला सोची। आई, का बात हे ते में यार? अरे मैं बैंक गे रहेंव, वहाँ पैसा निकालेंव, सीधा घर में आता। आई, त कतिक पैसा लाहस? ये 50,000 रुपया हवे। आई, 50,000? त जी। आई, ते तो खाली 50,000 धर के लाहस। हाँ। मैं ह जा रहतेंव ना, अउ ज्यादा निकाल के ला रहतेंव। ते तो भारी बचत करे हस ना। ए किरण के माँ, हाँ। अउ तो किरण कुछ बताए का? आई बेटी किरण, हाँ। हाँ? मोला कहीं नहीं बताए। मोला कुछ नहीं बताए? मोला कहीं नहीं बताए। अरे मोर बेटी तो मोर कहत रहिस हे कि बाबूजी, हम आज शिरडी जात हन। आई बात, शिरडी जात हे यार? बाप जी, वहाँ 14-15 झन सहेली तैयार हो गए, एक ठन गाड़ी किराया करन कहत रहिस। आई, गाड़ी किराया करके जात हे? तब जी। किरण के बाबूजी, हाँ। ऐसे करतेंव का या? कैसे जी? महूँ ह बेटी किरण सन शिरडी चल देतेंव का? हाँ, कैसे बात करथस या? भाई हमन सियान आदमी हन, जे हमला जाए के समय दिन में चल देबो। अभी लइका मन जात हे, बीच में झोझा पड़ना ठीक बात नहीं। आई, बात तो सही हे। सही बात ना? सही बात हे। समय बहुत होते जात हे किरण के माँ, लेकिन मोला बहुत दूर जाना हे, तो कतना टाइम जाही? एक काम कर तो, ओकर सहेली मन को पता करके आ जा। ममता गई, मैं पता करके आता हूँ। ठीक है। किरण। काय माँ, काय माँ, काय माँ? काय माँ, काय माँ करत हस या? मोला कब ले अपन दुश्मन मानथस ते या? का होगे माँ? अई का होगे कथस? ओती दूर शिरडी जात हस या, एक भाखा त महूँ ल बता देते। अई ले देखे, तें तो काकी करा बइठे ल गे रहेस माँ, बाबूजी घर में रहिसे ना, त बाबूजी ला बताय रहेंव। अई ले कहीं नहीं बेटी, त कतिक बजे तुमन आया? ये दे तैयार हो गेन माँ। अई ये दई हाय, आनी तुम्हार जींस टॉप पहिनेस, आज लुगरा पहिनेस ना, तइसे लागत हे या, जानो मानो मोला अउ तोर बाबूजी ल छोड़ के काली ससुराल चल देबे। तहूँ ह माँ, रंग रंग के गोठियाथस। अई चल बेटी, तोर बाबूजी बुलात हे। बाबूजी बुलात हे। अरे लइका आ गे। बाबूजी, पाँव परत बाबूजी। भगवान खुश रखे बेटा। ये दे तैयार हो गेन बाबूजी, अब सबो संगवारी मन सन मिलके घूमे ल जाबो हमन। अच्छा, तैयार हो गे बेटा? हाँ बाबूजी। हाँ, तो जल्दी निकल जा बेटा। बाबूजी, लेकिन ओतना दूरिहा जाए बर तो जात हों, मोर हाथ में एको पैसा नहीं हे बाबूजी। ओहो, पैसा नहीं बेटा? नहीं हे बाबूजी। ए, किरण के माँ। अई का होगे या? तो तोर पैसा ना देव ना। तो हम पंचायत के पैसा हे का या? अरे, दुनिया के पैसा राजी। भाई, मेंटेनेंस नहीं तो मैं खड़े हों, तो ते काबर चिंता करथस? हमर एक झन लइका पैसा मांगत हे, दे मतलब दे। अई मेंटेनेंस ला ते करबे, तो पैसा देबे मोला का या? देना। अई ले दे दे तो। बेटी किरण। हाँ माँ। ये दे 50,000 हावे या। पाँव परत माँ। खुशी रह बेटी। सुनत हस किरण? हाँ माँ। अपन रस्ता म जाबे, अउ अपन रस्ता म आबे या। हाँ माँ। ओ, मस्त समझा ले मोर लइका ला। अरे मोर लइका बहुत समझदार हे जी, कहीं भी जाथे समय में जाथे अउ समय में घर में आथे, अउ धार्मिक काम में जात रहे ना, तो बीच में टोके भर मत करथे। ले जा बेटा, तो जा, जा बेटा। ठीक हे बाबूजी, पाँव परत बाबूजी। भगवान खुश रखे बेटा। पाँव परत माँ। खुश रह बेटी। बाय बाबूजी। बाय बेटा। बाय माँ। बाय। हाय किरण। अच्छा, अभी हाय कहे के समय मिलत हे तोला? अरे, इतना प्यार से बात करत हों, अउ ते मोर संग में कइसे रूठे रूठे जइसे बात करत हस किरण जी? रूठे रूठे बात करत हे कथस, समय ला तो देख, कितना लेट से आवत हस। ओहो। घर डहर देखबे दाई, मैं 15 दिन में गांव जात हों, तोर बहू घर में एके झन हावे, अउ समय ह नजदीक हे, मैं ह नी पहुंच पाहूं त 102 ल फोन लगाहूं, अउ पारा भर के निपटा डारहूं। मोर रस्ता ल झन देखहू, नाम ल अलवा जलवा धरहू दाई, चंटू, मोंटू, पोंटू। नी खिसिया मोर मइके, तिली गुर ल गांव भर ल बांट देबे दाई। मैं जात हों दाई, आय बाय दाई। ए किरण। का होगे? अरे यार, ले दे के 5 मिनट इंतजार करे हस, अउ मोर बात तक नाराज हस। अच्छा, 5 मिनट कथस, ये 5 मिनट में ना मोर जान निकलत रहिस हे। ए, अइसे मत गोठिया जी। अरे यार, मैं तो तोर संग में जरा से मस्ती करत रहे हों। जब ते जगह में खड़े रहिस ना, हाँ। तो मैं तोला दूर खड़े होके देखत रहे हों, किरण जी। अच्छा, वो दूर से खड़े होके ते मोर मजाक उड़ात रहिस ना? अरे, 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 नहीं, नहीं, अइसे बात नहीं हे। अच्छा, सॉरी यार, माफ कर दे बस। अच्छा, ठीक हे। ए, का होगे? जेन काम बर ते अपन घर गे रहे, अच्छा। वो काम पूरा होगे? अरे हाँ, वो काम तो पूरा होगे हे रवि। अच्छा, तो फिर कतका पैसा लाय हस किरण जी? ये लो, पूरा 50,000 रुपया हे। अरे बाप रे, 50,000 रुपया? हाँ रवि। हाँ, अतका सारा पैसा तो हम दोनों के लिए बहुत काफी है। अच्छा ये बता, हाँ। हम दोनों जाए बर तो निकल गे हन किरण, हाँ। लेकिन ये बता, हमन जाबो कहाँ? अउ मैं ना तोर पसंद के जगह में जाना चाहत हूँ। अच्छा, मोर पसंद के जगह में? हाँ, हाँ। नहीं जी, अइसे करथन ना, हमन जाथन बम्बई। ये दई। अरे वाह, तोला बम्बई ही जाना है? हाँ रवि। वैसे भी तोर बहुत दिन के सपना रहिस कि मैं एक दिन बम्बई शहर घूम के आ जाते हूँ। हाँ रवि। ए, हाँ? चल आ, आज मैं तोला जी भर के बम्बई शहर घुमाहूँ। चल ना जल्दी। लेकिन ये तो बता, हाँ? हमन बम्बई जाबो जरूर, हाँ। पर आबो कब? रवि जी। गोलू के मम्मी बनही तहन होनी। बन के दुल्हनिया, तैं मोर घर आबे। बन के दुल्हनिया, तैं मोर घर आबे। नवा जिंदगी वो मोर बसाबे। नवा जिंदगी वो मोर बसाबे। बन के दुल्हनिया, मैं तोर घर आहूँ। बन के दुल्हनिया, मैं तोर घर आहूँ। तोर नवा जिंदगी ला, तोर संग बसाहूँ। तोर नवा जिंदगी ला, तोर संग बसाहूँ। तोर नवा जिंदगी ला, तोर संग बसाहूँ। किरण। हाँ रवि। चल जल्दी से सामान पकड़ और चल, बहुत लेट होत हे। अच्छा ठीक है, मैं अभी ले आत हूँ। हाँ। अरे अरे, का होगे जी? रवि जी, सामान तो बहुत भारी है, मैं तो नहीं उठा पाऊँ। त तोर ददा उठाही रे बिलई। अरे यार, अब अतका सारा सामान है, एला हमन बस स्टेशन तक पहुंचाबो कैसे? रवि जी, हाँ। ऐसे करना, सामने बस स्टेशन हे ना, वहाँ चले जा। अगर कोई सामान उठाने वाला मिल जाही ना, हाँ, हाँ। सामान वहाँ तक पहुँचा दिही। ऐसे का? हाँ। तो ठीक है, मैं जल्दी से कोई सामान उठइया खोज के आ जाता हूँ, है ना? जल्दी से आ जाबे ना। हाँ, हाँ, जल्दी आ जाहूँ। बने जवान असन ला लानबे रे, मोरो झोला ल पकड़ सके। चल भैया, अपना वाला भी आ गया होगा। ए, निकल ना, निकल कहात हँव त। मोला इंतजार करे, समझ नहीं पाए। निकल ना बेबी, तू निकल, बंदे लोग सामान लेके पहुंच रहे हैं। हरी, ये हरी, तरिया म खेलत हस गरी। अरे निकल ना तरी तरी। ये टूरा नहीं आए हे का रे? एके झन बमिया जहूँ तइसे लागथे। नहीं, वादा करे हे मने पक्का ही। एक काम करथों, वो टूरा के आत ले मोर कपड़ा ल बदल देथों। काबर? ए टूरी टूरा मन मोर ड्रेस ल देखही, कोटवार हमर पीछे लगे कि समझ जाही। हमर के बाई ल बोले श्रीमती रेवती बाई ला, एक नंबर बात मानथे यार, बाई रखो तो मोर बाई जैसे। हाँ जी। हालांकि थोड़ा से भैरी है, हंसो मत, मैं मेंटेनेंस में चलत हूँ। मोर बंगाली पैजामा ल झोला म डाल, मोला जाना है बाहर। फट से डाल दिस, त बंगाली ल पहिरूं पैजामा ला? पैजामा। राइट बोलेस, नाड़ा बांधे म सस्ता पड़थे। बंगाली छोड़, पैजामा ल पहिर। या। ये ह काय रे? हत रे अंधरी साले, तोला बंगाली अउ पैजामा ल चोरबे ओ केहेंव, अपन लुगरा अउ पोलखा ल कोचक दे। धन तो दू ठन ल अउ नी जोरिस। नवा लुगरा ले हंव तेला कथों गा। अउ ऐन समय में टूरा नी आहे। मार में कपड़ा घर जात हंव, मन भाग गे। ओतका दिन के मेहनत फोकट हो जाही। तेकर ले कइसे कर भगवान, इही ललवा जलवा लपेट लेंव का? तहले लपेटहूं कइसे, ये समस्या हे। आत टूरी दू झन धरे लागहू। हाँ, मैं तुंहर गांव जल्दी आ गे रहेंव, त मोला भगवती कथे, "चल ना, खाना वाना खाबे गा।" त मैं केहेंव, "बिना नहाए तो नहीं खांव गा।" त जा ना तरिया ल नहा के आ जा, मैं खाना ल गरम करवात हूँ। ए दे, मैं चल देंव तरिया। 3 बजत रहय, तरिया म कोनो नी रहय, साबुन सोडा लगाएंव, आँखी म गिच चुचुरा गे, मुंदा गे नहीं वो। हाँ, पानी म धोएंव, फट ले खुल गे। खुलिस त देखेंव, उही पचरी में एक झन माई लोगन घलो शुरू कर डारे रहय। अब मोला का मालूम कि वो घटना माई लोगन मन के होही कहिके। अउ माई लोगन मोला देखे, मैं ओला देखों, अउ दूनों झन के चलत हे रगड़ई ओ रगड़ई। नहक निकलिस, रब ले अइसे झर रहिस, अउ एड़ा टेका दिस, अउ कोचक दिस। अउ जम के घूमिस ऐसे। ये तो सबो उघर गे वो। धीर लगा घूम थोराड़ी के हटा ऐसे। अउ ए पार कइसे करिस? हाँ, ए तिल धर कइसे कुड़होत रहिस। हमू कुड़हो देथन, हमर बबा का जाही। या, ऐसे। आ ये दूनों कोंटा ल धर कइसे तनियाइस अउ कोचो मोचो करिस ऐसे। एला कहाँ लेग जा? भाठागांव। ऐसे। ओकर बाद कहाँ लेगबे? नहीं, ये डहर जगह नहीं हो, यहाँ दे हरे वो। ऐसे। एला बनाइस खोलान, जइसे पुलिया गोड़ा रथे तइसे हो। ऐसे, अउ दू ठन अंगरी ल अइसे अंटियाइस, भगवान कसम भौजी मैं देखत रहे हूँ। लेकिन वो अंगरी ल कते डहर खुसेरी तेल थहा नी पाए मैं। मोर डहर ले ओधा हो गे। तल कोशिश करथों। रा, रा, रा। धीर लगहा फंसाथों। मिल गे, जगह लमरा डरे मैं। कोशिश करबे, दुनिया में का चीज संभव नहीं गा। सीखे ल पड़थे न भौजी। तेह सीनियर आदमी अस, कइसे नहीं जानबे। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।